गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। अब पार्वती जी निवेदन करने लागी। पार्वती ने जितना भी कोशिश की लेकिन माने नहीं। त्रिपुरारी मेरे महादेव जी कहने लगे, पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में। हाय हाय। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में। हाय हाय। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में। हाय हाय। पार्वती से बोले, मैं भी चलूंगा तेरे संग में। हाय हाय। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे संग में। हाय हाय। राधा संग श्याम नाचे, मैं भी नाचूंगा तेरे संग में। हाय हाय। रास रचेगा ब्रज में भारी, रास रचेगा ब्रज में भारी, हमें दिखाओ प्यारे, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारी बन करके ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। बड़े प्रेम से हाथ ऊपर करके। पार्वती जी कहने लगी, ओ मोरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं तोहे रास में। हाय हाय। ओ मोरे भोले स्वामी, कैसे ले जाऊं तोहे साथ में। हाय हाय। मोहन के सिवा वहाँ कोई पुरुष ना जाए रास में। हाय हाय। मोहन के सिवा कोई पुरुष ना जाए रास में। हाय हाय। हंसी करेगी ब्रज की नारी, हंसी करेगी ब्रज की नारी, मानो बात हमारी, गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारी बन करके ब्रज नारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। अब पार्वती जी से कहने लगे कि तुम चिंता मत करो, आप कहोगे वैसा करने के लिए तैयार हूँ। आप कह रहे हो कि अगर मुझे स्त्री बनना पड़े तो मैं वो भी तैयार हूँ। महादेव जी केवे, भले मने लुगाई रा कपड़ा पहनना पड़े तो भी पहरूं, क्योंकि आदमी नहीं जा सके, लुगाई तो जा सके नी, तो लुगाई रा कपड़ा पहनने पहरूं, लेकिन मैं थारे साथ तो चालूला, आज तो पक्को है, मैं थारे साथ चालूला। अब महादेव जी केवण लगा, ऐसा बना दो मुझको, कोई न जाने राज को ऐसा बना दो, कोई न जाने इस राज को। हाय। मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना बृजराज को। हाय, मैं हूँ सहेली तेरी, ऐसा बताना बृजराज को। हाय। बना के चूड़ा पहन के साड़ी, बना के चूड़ा पहन के साड़ी, चल चलें मतवाली गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक दिन वो भोले भंडारी बन करके बिचलारी गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। अब देखिए महाराज, अब भगवान श्री कृष्ण जैसे ही महादेव जी जिद करने लगे तो पार्वती जी हाथों हाथ, पार्वती जी महादेव जी ने सब लुगायां वाला कपड़ा पहराए, ओहो, चुनरी ओढ़ाई दी, हाथों हाथ सब लुगायां रा कपड़ा पहराई दिया। हैं? माथा में बढ़िया चमेली रा फूल घालिया है और महादेव जी ने केवे कि देखो, मैं थाने है नी घूंघटो ओढ़ाए ओढ़ाए राखूं, ठीक है? ये थारो मुंडो देखते ही पहचान जाई और थारा शरीर ने कुण रोके? लुगाई तो थे किण भी दिशा में लागोला कोनी, लेकिन कोशिश पूरी करूंगा थाने लुगाई बणाए दूं। एड़ा हेठ महादेव जी, कोई हाइट देखी हुई तो 12 फीट री। एड़ी हेठ की कोई लुगाई तो है कोनी। तो ही पार्वती जी के, लो, आ थाने चुनरी ओढ़ाई दी और हमें देखो, घूंघटो खोलनो कोनी, दो चीजां रो ध्यान राखजो, बोली ने चाली छाने राखजो। अगर बोलजो मती और चाल थोड़ो मटक मटक ने हालजो, नी तो गड़बड़ वे जावेला। अब महाराज यूं रा यूं सारा मिलने महादेव जी ने रास भूमि माथे लेन जावे है महाराज। अब देखो रास भूमि रो दृश्य देखो, केड़ो रास भूमि रो दृश्य है। रास भूमि माथे कृष्ण भगवान नृत्य कर रिया है, उणां रे साथ में सारी गोपियां नृत्य कर रही है महाराज। बड़ो सुंदर माहौल है, सारा लोग मिलने। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। अब देखो महाराज, गरबा नृत्य चल रियो है। थे लोग इण प्रकार मूंगा मूंगा बैठा रहो, हैं? गरबा तो लुगाई ज नाचे। बड़ा प्रेम, मीठी मीठी तालियों के साथ में। ओ मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया। संग। कभी रास रचाए अकेला, मेरी मटकी को मार गया ढेला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल बृजबाला। गोविंदा आला रे आला, जरा मटकी संभाल बृजबाला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। मेरा श्याम बड़ा अलबेला, मेरी मटकी को मार गया ढेला। पंखीड़ा, ओ पंखीड़ा, पंखीड़ा, ओ पंखीड़ा, पंखीड़ा रे उड़ी जाजे लारा भाकर रे, पंखीड़ा रे उड़ी जाजे लारा भाकर रे। मारी हिंगलाज माँ ने जईने केजो गरबे ना मारे। पंखीड़ा, ओ पंखीड़ा, पंखीड़ा, ओ पंखीड़ा। बोलिए कृष्ण कन्हैया लाल की। ओला गामना मालीड़ा वीरा वेला आवो रे। ओला गामना मालीड़ा वीरा वेला आवो रे। ए मारी माता जी रे माथे रूड़ा फुलड़ा लावो रे। ए सारा लावो चुंदरी लावो वेला आवो रे। सारा लावो चुंदरी लावो वेला आवो रे। मारी माता जी ने जईने केजो गरबे रमारे। मारी माता जी ने जईने केजो गरबे रमारे। पंखीड़ा, हो, हो, पंखीड़ा, पंखीड़ा, हो, पंखीड़ा। पंखीड़ा, ओ पंखीड़ा, पंखीड़ा, ओ पंखीड़ा, पंखीड़ा तू उड़ी जाजे दाती वाळा गाम, पंखीड़ा तू उड़ी जाजे दाती वाळा गाम। मारी हिंगलाज माँ ने जईने केजो गरबे रमारे, मारी माता जी ने जईने केजो वंदन वारंवार। अब देखो महाराज, इण प्रकार रो रास भूमि माथे नृत्य वेरियो हो, नृत्य वेरियो जण पार्वती जी जायन देखिया, महादेव जी ने कियो। कि थे अगर उण रासभूमि माथे गोपियां रे भेळा आयगा, हेंग हूं अलग दिखोला। इण वास्ते भेळा तो थे आवजो मती। ओ पीपली रो पेड़ है, इण पेड़ रे नीचे ऊभा रहो। अठे ऊभा रेवोला तो थाने कोई नी देखे। तो महादेव जी ने पीपली रे नीचे तो ऊभा कर दिया। महादेव जी कई घूंघटो ओढ़ियोड़ो। अब घूंघटो ओढ़ियोड़ो ने यूं होळे होळे, एक आंख होळे होळे देखे। अब देखे कियां नाच रिया है, सब कई है। अठीने कृष्ण भगवान नाचता नाचता कई करियो, आपणी आंख्यां हूं देख्यो है गोपियां नाच री है, लेकिन आ है डिंगी ना, नवी गोपी कठूं आई? पाछी नाचती वेती तो ही कोई नी, आ खूणा में ऊभी ऊभी आ ठेठ आ पीपली रे नीचे नवी गोपी कई करे? महाराज, जोरदार बात बणी। अबे महादेव जी ने ठा पड़गो के देखे, महादेव जी ज्यों ही ठा पड़ी के कृष्ण भगवान देख के महादेव ने मुंडो छुपा छुपा लारे ही के आवे है डोकरियो। हमें जावां जावां कठे? कृष्ण भगवान होचे के आ नवी हेटी डींगी गोपी, आ कठे रियां पड़ियोड़ी है, बात कई है? कृष्ण भगवान होळे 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 आगे आया। अठीने पार्वती जी ने मालूम पड़्यो कि कृष्ण भगवान जावे है। पार्वती जी आगे इशारा करे, जाओ, लारे ना जाओ, आवे है बाबू। अबे महादेव जी ऊभा ऊभा डरे, कठे आयगा। पार्वती जी इशारा करे, मुंडो बंद रख, मुंडो नी दिखाओ। पकड़ी जावे, मां पार्वती जी ने ही हुणनो पड़े। घूंघटा वगैरह ओढ़ाइन, घाघरा पिराइन वा लाई। हैं? हाँ, अबे महादेव जी ऊभा ऊभा भेळा वे। कृष्ण भगवान गया। कृष्ण भगवान पूरी देखे गोपी ना, नवाजी गोपी अलग टाइप की है, एड़ी चौड़ी चौड़ी। देखे भाई, आ 12 फुट री गोपी आई तो है। गोपी ने केवे, गोपी, किया गांव री है तू? अठे आगी क्यों ऊभी है? घरूं कोई रियां बळन आई है? घर में कोई थने आवण नी दियो, जणे तू अठे आइन रीस काढ़े, कई बात कई है, अठे ऊभी क्यों है? तो महादेव जी तो बोले नी। महादेव जी लारे लारे हरके, ज्यों ही लारे लारे हरके, लारे लारे हरके, लारे लारे हरके। महादेव जी मन में विचार करियो, बात है तो है कई। अबे लारे लारे हरके, हैं? अब कोई बात बणी नी, बात बणी नी। इतनी देर में कई वियो कि महादेव जी तो कीं नी करियो, लेकिन महादेव जी रे हाथे ए रेवे नागराज, तो नागराज आपणी लीला करी। अब नागराज रो कोई रस्तो निकलियो नी, निकलना तो नीचे घाघरा में नीचे when hang fit करी रो ओढ़ना ओढ़ना। अब नागराज निकले कठूं, अब वे तो दबगा, नीचे हूं निकल परान बारे आया। कृष्ण भगवान ही डरिया का आ नवाजी गोपी कठूं आई एड़ी नागराज वाली। महादेव जी ने रोक्या उणां ने, हांप ने थोड़ी रोक्यो। महादेव जी रवाना करियो हांप ने। इतनी देर में कृष्ण भगवान ने थोड़ो थोड़ो वो कई के डाउट तो वियो। एने हांप वाला तो महादेव जी ज वे। और पाछो होच्यो कि महादेव जी एड़ा थोड़ी वे। अबे देखो महाराज, कृष्ण भगवान देखते अब देखो कृष्ण भगवान, अरे देखा मोहन ने जब तो समझ गई वो सारी बात रे। देखा मोहन ने जब तो समझ गई वो सारी बात रे। हाय हाय। बंसी बजाई ऐसी सुध बुध भूले भोलेनाथ रे। ऐसी बजाई बंसी सुध बुध भूले भोलेनाथ रे। हाय हाय। सिर से खिसक गई जब साड़ी, सिर से खिसक गई जब साड़ी, मुस्काए गिरधारी। गोकुल में आ गए हैं, गोकुल में आ गए हैं। एक वो भोले भंडारी, बन करके बिजनारी, गोकुल में आ गए।